अउ ये हरे हमर घर के चूल्हा, अउ ए दे हरे हमर घर के जिमी कांदा के साग बिहनिया बेरा के। ये देखो संगवारी हो, कइसे बने हे, कमेंट करके बताहू का। जिमी कांदा के साग ला देख के लालच आथे कि नइ आए कि पानी आथे मुंह में, वहू ला बताहू। अउ कोन कोन खाथो जिमी कांदा, काकर काकर फेवरेट हे, वहू ला मोला बताहू। अउ एती खावत हे हमर घर के सियान। ए देखो संगवारी हो, फरा रोटी अउ का हरे ए हा? जिमी कांदा। हाँ, का हरे? जिमी कांदा। हाँ, जिमी कांदा। अउ ए हरे, का हरे हे, बता दे रे, ए का हरे? अरे, फरा रोटी कथे गा एला। संगवारी हो, देख सकते हो, ए हरे फरा रोटी तो आज बने हमर घर में। अउ एकर सन करबो गोठ बात, एकर सन गा। त आप सब ला जय जोहार अउ जय छत्तीसगढ़ संगवारी हो। बिहनिया बेरा के राम राम। ए हरे हमर घर के चूल्हा, अउ ओमे हवे पानी, अउ साइड म दिखत हे ते हरे जिमी कांदा के साग, अउ एती चमकावत हे स्कूल जवइया टूरी ह जिमी कांदा अउ फरा रोटी के स्वाद। त चलो आप मन ला ये वीडियो म स्वागत करत देखाथन हमर घर के जिमी कांदा के साग कइसे बने हे। वीडियो म बने रहा। अगर लालच आत होही त तुंहर घर में होही बाड़ी त उहाँ खानो अउ खाओ का जिमी कांदा। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? चलो देखाथन जिमी कांदा के साग। संगवारी हो, अभी अभी मतलब बहुत जान होगे सूत के उठे हों, त अभी उतना फ्रेश वगैरह बने ढंग से नहीं हों। का जरत हे, कहाथे पीछू डहान ले जरत हे, गरम गरम हे कढ़ाई हे, त तभे कइसे गरम गरम लागथे, पीछू डहान खात रहे हों। त संगवारी हो, देख सकथो, ये खावत हे, का नाम हे तोर खुशी, नहीं हो कभू कभू दुखी, अउ हो तको जथे कभू कभू दुखी। त ये खावत हे फरा रोटी अउ जिमी कांदा के साग। मोला नहीं देवत हे, पूछत नहीं अउ देबे रसा कहात हे। हाँ, कइसे लागत हे नोने? बने। बने लागत, का बने लागत हे? साग हा। का साग हा? जिमी कांदा। हाँ, जिमी कांदा। अउ फरा रोटी कइसे हे? बने। मजेदार हे? हाँ। संगवारी हो, कमेंट करके बताओ। ये देखो, ये हरे फरा रोटी। हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल। देखना का नहीं टोर के, अरे नटेर के देखो ना, नटेर के तुंहर आँखी में केथन भगवान दू ठन आँखी दे, नटेर के देखो। अउ लालच आही ते खा देव घप ले। नहीं खवाए जी, व्हाट्सअप कर दूँ सब ला। हाँ, जेकर जेकर नंबर होही तो मन व्हाट्सअप कर दूँ, बाकी नंबर हो मन नहीं दो भैया। का का पढ़थस स्कूल में, बता तो। नहीं पढ़ाई। फंस गया सीएम। या, कहीं नहीं पढ़ाई स्कूल में। का पढ़ाथे बता स्कूल में? आना। हाँ, आना बाना? ए, का है आना बाना रे? का पढ़ाथे स्कूल में? पाठ एक वाला पढ़ाथे नहीं तो। पाठ एक में का है तोर पे, हिंदी के लिए बता दो। तितली और कली। वाह दे, चल त सुना ते घाव। तितली और कली ला। कइसे तितली और कली हे? पाठ एक, तितली और कली। हरी डाल पर लगी हुई थी नन्ही सुंदर एक कली। तितली उसे आकर बोली, तुम लगती हो भली भली, अब जागो तुम आंखें खोलो और हमारे संग खेलो। फैले सुंदर महक तुम्हारी महकी सारी गली गली, गली छिटक कर खिली रंगेली, तुरंत खेल की सुनकर बात, साथ हवा की लगी भागने, तितली उसे छूने चली। हाँ, खाओ अब एती चमकाओ फरा रोटी अउ जिमी कांदा। त संगवारी हो, एला देना हे रसा। अब वीडियो ल इही कर एंड करत हों, एक किनिक बना हों, ये वीडियो कइसे लागिस हे जरूर मोला कमेंट करके बताहू। बढ़िया लागिस होही त नहीं आए भैया मोला वीडियो फीडियो ब्लॉग बनाए ला, लो चलो ये टाइम पास बर बना देव। त जय जोहार, जय छत्तीसगढ़, कमेंट करिहा, ठीक हे, थोड़ा सा अलग स्टाइल में बोलिहा, ठीक।